ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। 140 आत्मसमर्पित माओवादी मन ह आज रायपुर म देखेन विधानसभा के कार्यवाही। कोरबा जिला म एक सड़क दुर्घटना म तीन युवक के मउत होगे अउ काली ले चैत्र नवरात परब के शुरुआत होही। ए दौरान मां शक्ति के नौ रूप के होही आराधना। अब समाचार विस्तार ले। राज्य विधानसभा म आज घलो 140 आत्मसमर्पित माओवादी मन ह सदन के कार्यवाही देखे बर पहुंचिन। एमा 54 महिला घलो रिहिन। ए माओवादी मन विधानसभा परिसर के अपन भ्रमण के दौरान मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ वन मंत्री केदार कश्यप ले घलो भेंट करिन। बाद म पत्रकार मन ले चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि ए बहुत खुशी के बात हे कि ए आत्मसमर्पित माओवादी समाज के मुख्य धारा ले जुड़े के बाद आज विधानसभा के भ्रमण करे बर आए हे। राज्य विधानसभा म बजट सत्र के दौरान आज स्कूल मन के युक्तियुक्तकरण, जम्बूरी म भ्रष्टाचार, पेड़ के अवैध कटाई समेत बहुत अकन मुद्दा गूंजिस। आज सदन म सुनील सोनी अउ राजेश मूणत समेत सत्ता पक्ष के विधायक मन प्रदेश म स्कूल के युक्तियुक्तकरण के मुद्दा उठाइन। ओमन के कहना रिहिस कि युक्तियुक्तकरण के बाद स्कूल के स्थिति खराब हे। सुनील सोनी ह किहिन कि आज बहुत अकन स्कूल जर्जर हे। एमा स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह किहिन कि ओमन एखर परीक्षण कराही। ओमन किहिन कि 10,500 ले जादा शाला मन के युक्तियुक्तकरण करे गे हे। एमा ले अभी तक 166 स्कूल के उपयोग नइ होए हे। जिहां खाली भवन हे, उहां स्मार्ट स्कूल अउ लैब बनाए जाही। चर्चा के दौरान आसंदी ह मंत्री ल अवइया 30 मार्च तक जम्मो स्कूल के व्यवस्था सुनिश्चित करे के निर्देश दीन। इही बीच विपक्ष ह अतिथि शिक्षक के भर्ती, वेतन अउ नियमितीकरण के मुद्दा घलो उठाइन। विपक्ष ह मंत्री के जवाब ले असंतुष्ट होके सरकार ऊपर वादाखिलाफी के आरोप लगावत सदन ले बहिर्गमन कर दीन। उहें, आज प्रश्नकाल के दौरान कांग्रेस विधायक राघवेंद्र सिंह ह बालोद जिला म स्काउट अउ गाइड के जम्बूरी म भ्रष्टाचार के आरोप लगावत विधानसभा के समिति ले जांच कराए के मांग करिन। एमा स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह भ्रष्टाचार के आरोप ल नकारत जांच ले मना कर दीन। मंत्री के जवाब ले असंतुष्ट विपक्ष ह सदन ले बहिर्गमन कर दीन। उहें, भारतीय जनता पार्टी के विधायक विक्रम उसेंडी ह आज एक ध्यान आकर्षण प्रस्ताव के माध्यम ले भानुप्रतापपुर वन मंडल के अंतर्गत कच्चे ओरी डोंगरी गांव म 5000 पेड़ के अवैध कटाई के मुद्दा उठाइन। ओमन आरोप लगाइन कि एक निजी इस्पात संयंत्र ह ए अवैध कटाई करे हे। जवाब म वन मंत्री केदार कश्यप ह बताइन कि ए गांव के आरक्षित वन म लौह अयस्क खनन बर करीबन 33,000 पेड़ के कटाई के अनुमति दे गे रिहिस। ओमन बताइन कि भौतिक सत्यापन के दौरान करीबन 2800 पेड़ के रिकॉर्ड नइ मिले हे। विधायक के मांग म मंत्री ह किहिन कि ए मामला के जांच करा के उचित कार्रवाई करे जाही। आज ले सदन म छत्तीसगढ़ विनियोग विधेयक ऊपर चर्चा शुरू हो गे हे। समाचार लिखे जाए तक सत्ता पक्ष अउ विपक्ष के आने-आने सदस्य मन एखर ऊपर अपन विचार रखे हे। रीवा अउ रायपुर के बीच मंगलवार ले हवाई सेवा शुरू हो गे हे। हफ्ता म तीन दिन मंगलवार, गुरुवार अउ शनिवार के ए फ्लाइट चलही। एलायंस एयर डहार ले जारी समय सारिणी के अनुसार रीवा ले ए विमान संझा 5 बज के 50 मिनट म रवाना होके संझा करीबन 7 बजे रायपुर पहुंचही। उहें, रायपुर ले संझा लगभग 7:30 बजे ए रवाना होके रतिहा 8 बज के 50 मिनट म रीवा पहुंचही। काली रीवा हवाई अड्डा ले ए सेवा के शुभारंभ मध्य प्रदेश के उप मुख्यमंत्री राजेंद्र शुक्ला ह करिन। ए कार्यक्रम म केंद्रीय उड्डयन राज्य मंत्री डॉक्टर के राममोहन नायडू अउ मध्य प्रदेश के मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव घलो वर्चुअल रूप ले जुड़िन। उप मुख्यमंत्री श्री शुक्ला पहली फ्लाइट ले रीवा ले रवाना होके काली रायपुर पहुंचिन। अपन रायपुर प्रवास के दौरान श्री शुक्ला ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ले भेंट करिन। श्री शुक्ला ह किहिन कि रीवा रायपुर के बीच विमान सेवा शुरू होए ले लोगन मन ल राहत मिलही। ओमन किहिन कि रीवा ले दुर्ग के बीच ट्रेन सेवा शुरू करे बर घलो सकारात्मक प्रयास करे जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय वित्त मंत्रालय ह छत्तीसगढ़ के नगरीय निकाय मन बर लगभग 195 करोड़ रुपया जारी करे हे। ए राशि ले राज्य के 139 नगरीय निकाय मन म विकास कार्य करे जाही। ए राशि 15वां वित्त आयोग के अंतर्गत जारी करे गे हे। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह एखर बर केंद्रीय वित्त मंत्रालय के आभार जताइन हे। ओमन किहिन कि केंद्र अउ राज्य सरकार शहर के विकास अउ जन सुविधा विकसित करे बर पर्याप्त वित्तीय संसाधन उपलब्ध करावत हे। श्री साव ह किहिन कि प्राप्त राशि के उपयोग पारदर्शिता अउ गुणवत्ता के संग करे जाही। कोरबा जिला म एक सड़क दुर्घटना म तीन युवक के मौत होगे हे। मिले जानकारी के अनुसार, पाली थाना क्षेत्र म कोयला ले भरे एक तेज रफ्तार ट्रक ह मोटरसाइकिल ल टक्कर मार दिस। एखर बाद ट्रक अनियंत्रित होके पलट गिस। ए हादसा म मोटरसाइकिल सवार तीनों युवक के मौत होगे। एमन पोटापानी के रहवासी रिहिन अउ दीपका स्थित निजी कंपनी म काम बर जात रिहिन। घटना के बाद नाराज ग्रामीण मन चक्का जाम कर दिन। प्रशासन कोति ले मृतक के परिजन मन ल मुआवजा के ऐलान के बाद लोगन मन शांत होइन अउ विरोध प्रदर्शन खत्म करिन। पुलिस ह ट्रक के चालक ल गिरफ्तार कर ले हे। उहें, बिलासपुर जिला के रतनपुर थाना क्षेत्र म आज बिहनिया तेज रफ्तार बस के टक्कर ले साइकिल सवार 12 साल के एक स्कूली छात्र के मौत होगे। एती, मुंगेली जिला के लोरमी म चार पहिया वाहन के चपेट म आए ले दुपहिया सवार एक मनखे के मौत होगे। राजधानी रायपुर के पचपेड़ी नाका स्थित एक निजी अस्पताल म पाछू रतिहा सीवरेज टैंक के सफाई के दौरान तीन मजदूर मन के मौत होगे। मिले जानकारी के अनुसार, अस्पताल प्रबंधन डहार ले सीवरेज टैंक के सफाई बर तीन युवक मन ला बलाए गे रिहिस। टैंक के सफाई के दौरान ए युवक मन के जहरीली गैस के संपर्क म आए ले मौत होगे। मृतक तीनों युवक सिमरन सिटी के रहवासी रिहिन। हादसा के बाद अस्पताल परिसर म परिजन अउ स्थानीय लोगन मन अस्पताल प्रबंधन ऊपर लापरवाही के आरोप लगावत हंगामा करिन। ओमन दोषी मन ऊपर कड़ा कार्रवाई करे के मांग करिन। अस्पताल प्रबंधन ह किहिस कि मजदूर कॉन्ट्रैक्ट एजेंसी के रिहिन अउ मामला के जांच करे जात हे। प्रबंधन ह प्रभावित परिवार ल हर संभव सहायता दे के बात किहिन। बिलासपुर जिला के बहुचर्चित नसबंदी कांड मामला म जिला न्यायालय ह करीबन 11 साल बाद अपन फैसला सुना दे हे। अतिरिक्त जिला न्यायाधीश शैलेश कुमार ह ए मामला म सर्जन डॉक्टर आर के गुप्ता ल दोषी मानत ओमन ल 2 साल के सजा सुनाए के संघरा 25,000 रुपया के अर्थदंड घलो लगाए हे। उहें, साक्ष्य के अभाव म महावर अउ कविता फार्मास्यूटिकल के जम्मो आरोपी मन ल दोषमुक्त कर दे गे हे। बता दन कि नवंबर 2014 म बिलासपुर जिला के पेंडारी अउ पेंड्रा म सरकारी नसबंदी शिविर लगाए गे रिहिस। ए दौरान 100 ले जादा महिला मन के तबीयत बिगड़े के बाद ओमन ल अलग-अलग अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस, जेमा 15 महिला के मौत होगे रिहिस। काली ले चैत्र नवरात परब के शुरुआत होही। ए दौरान मां शक्ति के नौ रूप के आराधना करे जाही। देवी मंदिर म घट स्थापना करके ज्योति कलश घलो जलाए जाही। नवरात्र परब ल लेके दंतेवाड़ा, रतनपुर अउ डोंगरगढ़ म स्थित शक्तिपीठ के अलावा दूसर देवी मंदिर मन म आकर्षक साज सज्जा करे गे हे। रेलवे प्रशासन ह पाछू बछर के जइसे इहू साल नवरात्र के दौरान कुछेक ट्रेन के अस्थायी ठहराव डोंगरगढ़ म दे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान सरगुजा संभाग समेत प्रदेश के कुछेक जिला मन म अंधड़ के संग करा अउ हल्का बरसा होए के चेतावनी दे हे। उहें, अवइया 4 दिन के दौरान अधिकतम तापमान म 3 ले 5 डिग्री सेल्सियस के गिरावट आए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। 140 आत्मसमर्पित माओवादी मन ह आज रायपुर म देखिन विधानसभा के कार्यवाही। कोरबा जिला म एक सड़क दुर्घटना म तीन युवक के मौत होगे। अउ काली ले चैत्र नवरात परब के शुरुआत होही। ए दौरान मां शक्ति के नौ रूप के होही आराधना। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।